मानो वचन हमारो जी रामा, मानो वचन हमारो रे, मानो वचन हमारो रे राजा, मानो वचन हमारो रे, मानो वचन हमारो राजा रे। मानो वचन हमारो रे रामा, मानो वचन हमारो जी। पांच गांव पंडवान रे दे दो, बाकी राज तुम्हारो रे। मानो वचन हमारो राजा रे। काशी देवो, कश्मीर देवो जी। ए पूना शहर सतारो रे रामा, पूना शहर बैठण दे, हथनापुर देवो, बाकी राज तुम्हारो रे। मानो वचन हमारो राजा रे। मानो वचन हमारो रे रामा, मानो वचन, मानो वचन हमारो रे राजा, मानो वचन हमारो रे, मानो वचन हमारो राजा रे। केण बुलायो तन आयो जी। कुण सूंप्यो पचारो रे रामा, कुण सूंप्यो राज तेजरी तू कांई जाणे रे, गायां चरावण वाळो रे। मानो वचन हमारो राजा रे। ए मानो वचन हमारो रे रामा, मानो वचन, मानो वचन हमारो रे राजा, मानो वचन हमारो रे, मानो वचन हमारो राजा रे। थोड़ो बाजू बढ़ाओ नी। युद्ध विराम करो थे राजा। रण संग्राम विचारो रे रामा, रण संग्राम। रण की हार भोबी नहीं मिले रे, हांडो चले दो धारो रे। मानो वचन हमारो राजा रे। मानो वचन हमारो जी रामा, मानो वचन हमारो रे, मानो वचन। महाराज रे। माने नैया मेरा जायो राम। अरे। करसी कुटुंब संघारो रे रामा, करसी कुटुंब। सूर केवे होणी सोर होवे, होणी है होवणहारो रे। मानो वचन हमारो राजा रे। राम, राम, राम। बोल कृष्ण भगवान की, गंगे मैया की, अमर आत्मा की, सनातन धर्म की। म्हारी कुण खबर ले रे। सांवरिया गिरधारी रे रामा, सांवरिया गिरधारी रे। तुम बिना म्हारी रे कुण खबर लेवे, सांवरो गिरधारी रे। तुम बिन म्हारी कुण खबर ले रे। गज और नाग लड़े जणा भीतर राम। ए लड़त लड़त गज हारी रे रामा, लड़त लड़त गज। कुटिया ते सूंड रही रे जल बायर, हरि रो नाम पुकारी रे। तुम बिन म्हारी कुण खबर ले रे। सांवरियो गिरधारी रे रामा, सांवरियो गिरधारी रे। तुम बिना म्हारी रे कुण खबर लेवे, सांवरो गिरधारी रे। तुम बिन म्हारी कुण खबर ले राम। नाही मैं मदारी रा पतिया रे। ए करुणा करे कुमारी रे रामा, करुणा करे। चार बर्तन हरि कोरा रे राख्या, खेले सुत मदारी रे। तुम बिन म्हारी कुण खबर ले राम। सांवरिया गिरधारी रे रामा, सांवरा गिरधारी रे। तुम बिना म्हारी रे कुण खबर लेवे, सांवरियो गिरधारी। तुम बिन म्हारी कुण खबर ले राम। आगे रे भगत अनेक उबार्या। अब के बार हमारी रे रामा, अब के बार। के नरसीलो सुण रे सांवरिया, अब सुण लेवो मुरारी रे, तुम बिन म्हारी कुण खबर ले। सांवरियो गिरधारी रे रामा, सांवरो गिरधारी रे, तुम बिना म्हारी रे कुण खबर ले। सांवरियो गिरधारी रे, तुम बिन म्हारी कुण खबर ले राम। राम, राम, राम। बोल कृष्ण भगवान की, मीरा रे श्याम की, बोल गंगे मैया की। थोड़ा आगे गामे में गाल ले आइए, जरूरत कोनी माला री। गत न्यारी उदारे। उजळो रे वरण दियो बुगल ने राम। ओ कोयल कर दी काळी रे रामा, कोयल कर दी। बुगलो जात बिरामण कहिए, कोयल जात सोनारी रे, करमन की गत न्यारी उदारे। करमन की गत न्यारी रे रामा, करमारी गत, करमारी गत न्यारी रे उद्धव जी, करमारी गत न्यारी रे, करमारी गत न्यारी उदारे। बड़े बड़े नैण दिया मिरग ने राम। ओ बन बन फिरे उजाड़ी रे रामा, बन बन फिरे। छोटा रे नैण हस्ती को रे दिया, भूप करे असवारी रे, करमारी गत न्यारी उद्धव रे। ओ करमन की गत न्यारी रे रामा, करमारी गत, करमारी गत न्यारी रे उद्धव जी, करमन की गत न्यारी। अरे मोरी गत न्यारी उदारे। मूरख राजा राज करे रे। ए पंडित भयो भिखारी रे रामा, पंडित भयो भिखारी रे। बेचारे ओढ़े साल दुसाला, सतियां फिरे उघाड़ी रे। करे मोरी गत न्यारी उदारे। करे मारी गत न्यारी रे रामा, कर्मन की गत न्यारी रे। करे मारी गत न्यारी रे उदा, करे मारी गत न्यारी रे। कर्मन की गत न्यारी उदारे। नागर बेल फूल बिना तरसे राम। तुम्बा लगे अटारी रे रामा, तुम्बा लगे। पुत्र नार पुत्र बिना तरसे, फूल जिण जिण हारी रे। कर मोरी गत न्यारी उदारे। मीठे नीले का मानस सरोवर राम। ए समंदर कर दियो खारी रे रामा, समंदर कर दियो। सूर केवे प्रभु थारी रे लीला, कागज कलम तुम्हारी रे। करे मोरी गत न्यारी उदारे। बोल कृष्ण भगवान की, गंगा मैया की, अमर आत्मा की। उद्धव जी केवे है, हे भगवान, थारा काम बड़ा टेढ़ा है। के क्यों? के क्यों, कोई नुकसान करो महाराज, कोई जूता ठोकी, थारे ठोकी नी ठोकी ने मारे ठोकाड़ो। के भाई एड़ो मैं काई ऊंधो काम करियो। तो उद्धव जी महाराज केवे कि हे नाथ, थारे घर में न्याय को है नी? कि भाई अन्याय कठे करियो? कि होई अन्याय करो थे। उजळो वरण थे बुगले ने दीनो और कोयल ने कर दी थे काळी। ए महाराज, वो बुगलो है, जके रे मां वो तो ऊपर तो धोळो है, पण मां हाव मैलो है बेटो। पण थे केड़ो रंग दियो इने उजळो बग। एरा कोयल जका सुबह 5 बजे री बागां में मीठी बोले जकी ने काळी राख कर दी। उजळो वरण बुगले ने दियो थे कोयल कर दी काळी। अरे बी में बुगलो जात ब्राह्मण कहीजे रा कोयल जात री सोनारी, जात री सोनारी है। अरे उद्धव कर्मन की गति न्यारी। भगवान के महाराज म्हारो दोष कोनी, मैं सब कर्मां री बात है, मैं कई नी करूं, सब कर्म है। लारला वे, आगला वे, चाहे 50 साल पहला रा वे, कर्म आडा आवे। कर्मन की गति न्यारी रे उद्धव भैया, कर्मन की गति न्यारी। तो के महाराज चलो अठे थारी बात मान लां, पण ओ आगे? के आगे बड़े बड़े नैण थे मिर्गे को दिया, जो बन बन फिरे उजाड़ी। बापजी, मिर्गे ने किता फूटरा नैण दिया हो थे तिरछा, मोटा मोटा, जको बन रे मांयने उजाड़ में फिरतो फिरे, कईं काम को आवे। बड़े बड़े नैण मिर्गे को दिया, जो बन बन फिरे उजाड़ी। ए प्रभु, छोटे छोटे नैण हस्ती को दे दिया, जको री भूप करे असवारी। ए महाराज, हाथी रो शरीर इतो मोटो, अर आंख्यां कर दी हाव छोटी छोटी, जको री राजा लोग सवारी करे। न्याव कोई थारे घर में। उद्धव, कर्मन की गति न्यारी। तो के महाराज, अठे भी मान लां, पण भळे ही थारी गलतियां है। बोले, है कांई भळे, गलती बता। तो के बताऊं कांई, के मूर्ख राजा राज करे। ए महाराज, हाव अणपढ़ ठोठ लकड़ वे जेड़ा जकां ने गद्दी माथे बैठाण राज भोळाई दो। अर पढ़िया लिखिया ब्राह्मण है जके भीख मांगता फिरे। मूर्ख राजा राज करे रे पंडित भयो भिखियारी। अर चुतर बेस्या ओढ़े प्रभु साल दुसाला, सतियां फिरे उघाड़ी। सती नार है जके आपरी सत माथे बेवे, बाने तो पैरण ने पुरखो हाथ आवे नी। अर ए जके गलत है, जके जको साल दुसाला रेशम रा कई ओढ़े, जरो गलत काम है थोरे, वो न्याव कठे? अरे उद्धव भाई, कर्मन की गति न्यारी। ए महाराज उद्धव जी, म्हारो दोष नहीं है, सब कर्मों रा खेल है। तो के और? के नागर बेल फूल बिना तरसे। ए महाराज, आ नागर बेल है नी, जके ने लोग बड़ी चाव हूं पत्ता ले जावे ईरा, खावे लोग मिठास हूं, पण फूलड़ो ही को लागे नी, फळ तो कठे गियो कांई ठा। हाव ई लागोड़ी पड़ी है लंबी चौड़ी, पण फूल ही को लागे नी। नागर बेल फूल बिना तरसे, अरे प्रभु तूंबा लगे हजारी। तूंबा जको खेत में इत्ता लागे जको ठोकरां आर पड़ां, गाडा भर लो भलाई, कठे जरूरत है बांरी। नागर बेल फूल बिना तरसे, तूंबा लगे हजारी। अरे चुतर नार पुत्र बिना तरसे, तो फूड़ जिण जिण हारी। फूड़ लुगाई जके टाबर हम्बे कोनी, जका तो जिण जिण हार गई। अरे कोई चुतर लुगाई एक पुत्र कानी तरसे। महाराज, है तो अन्याय थारे घर में। अरे उद्धव भाई, कर्मन की गति न्यारी रे उदा, कर्मों री गति न्यारी। सूरदास जी महाराज लिखे के मीठे नीर का नाना सरोवर थे समंदर कर दियो खारी। महाराज, छोटा छोटा नाडिया भरिया जको में इमरत वे जेड़ो पाणी है। अर रत्नाकर सागर इतो लंबो चौड़ो जके ने खारो जहर कर दियो। जे चोंच मार ले तो मर जा आदमी। हैं? मीठे नीर का नाना सरोवर समंदर कर दियो खारी। सूरदास प्रभु तेरी शरण में, अरे कागज कलम है तुम्हारी। हमें भाई प्रभु थे नहीं मानो तो हमें कागज ही थारो और कलम ही थारी, जचे जां लिखो भले, कर्म कराई लिखणा वे जां। हैं? सूरदास प्रभु तेरी शरण में, कागज कलम तुम्हारी। अरे भाई कर्मन की गति न्यारी रे उदा, कर्मन की गति न्यारी। देवल देख डरे वो डरे रामा मिंदर देख। अरे देवल देख डरे रे सुदामो, मंदर देख डरे। देख डरे सुदामो रे। इधर उधर कई डोले पांडिया रे। काय को मन में सोच करे रामा, काय को मन में सोच करे। अगर झरोखे बैठी रे कोमणी, आवो कांत घेरे, वो घेरे, देवळ देख डरे सुदामो रे। मिंदर देख डरे रे डरे रामा, देवळ देख। मिंदर देख डरे रे सुदामो, देवळ देख डरे वो डरे, मिंदर देख डरे सुदामो रे। अन धन रा भंडार भर दीना रे। हे कृष्ण कृपाल खड़े वो खड़े रामा, कृष्ण कृपाल। सूर केवे दिन सिंह रे सुदामा, दुख दालद थारो दूर करे, देवळ देख डरे सुदामो रे। बोल कृष्ण भगवान की, गंगा मैया की, अमर आत्मा की। देवळ देख डरे सुदामो, मंदिर देख डरे वो डरे। सुदामा जी द्वारका गया और भगवान ऊं मिल मिलार फूलिया खड़ार पाछा आया नी, जण बा आप वाली झूपड़ी लाधी कोनी, बठे कोई महल खड़ो हो गयो। अब महल देख्यो जणे सुदामा विचार करियो, ही तो झूपड़ी अठे, पण ओ महल किण खड़ो कर दियो एक आधे दिन में ही? अर गुराणी टाबरिया कठे गया? पण जगह तो आ है, झूपड़ी तो अठे ही, पण हमें ओ कुण आ गयो? जण हमें गोल गोल फिरे फिरे बारे बारे, गळा काढे पाछा निकळे, गळा काढे पाछा निकळे। जण सुदामा जी अठे सूरदास जी भजन कथन करे, सूरदास जी रे सुदामा ऊपर। थे यार बीच में कोई कोई करण लाग जियो। काई करां तो यार, ये हुगंधी लाग गई नी हाथ में, सेंट। मीठिया मरोड़ा थोड़ा घणा हाले हो सत्संग में। तो सुदामा जी गोल गोल फिरे और विचार करे मन में, सूरदास जी महाराज लिखे, या होती मेरी राम कुटैया, या कोई नरपत आन फिरे वो फिरे। नरपत नाम राजा रो, अठे तो कोई राजा बस गयो। या होती मेरी राम कुटैया, नरपत आन फिरे वो फिरे। अठे तो मरदंग ताल पखावत बाजे अर नटवा नृत करे वो करे। अरे देवळ देख डरे सुदामो, मिंदर देख डरे वो डरे। अठे तो भाई कई नटवा नाचे, कई मरदंग बाजे, कई ताल बाजे, आपणी झूपड़ी अठे कठे है? देवळ देख डरे सुदामो, मिंदर देख डरे वो डरे। तो ही विचार करते करते देखो, मों तो हालां, काई अड़ंगो है। हाँ, तो मों जार गळो काढियो तो के पहली पोळ गज हस्ती घूमे, दूजे कुरंग खड़े वो खड़े, अर तीजी पोळ में विश्वकर्मा जी बैठा, पछे खंबा में हीरा रतन जड़े वो जड़े। अर देवळ देख डरे सुदामो, मिंदर देख डरे वो डरे। अब मों गया तो पहली पोळ गज, गज नाम हाथी रो, गज हस्ती घूमे, दूजे कुरंग, कुरंग नाम घोड़ा रो, दूजी पोळ में गया तो घोड़ा बांध्योड़ा। पहली पोळ गज हस्ती घूमे, दूजे कुरंग खड़े, और तीजी पोळ में बड़िया जकी टाइम कहे कि भगवान ब्रह्मा रा पुत्र विश्वकर्मा जी महाराज बैठा और बी द्वारावती जैड़ो सुदामा नगरी बणे जके खंभा रे मांयने हीरा र पन्ना र लाल जड़े बैठा बैठा। सुदामा कह्यो, भाड़ा अड़ंगो तो और है, अठे तो आपां लो कोनी अड़ंगो। हाँ, पहली पोळ गज हस्ती घूमे, दूजे कुरंग खड़े हो खड़े, तीजी पोळ विश्वकर्मा बैठा, हीरा रतन जड़े हो जड़े। अर देवळ देख डरे सुदामो, मिंदर देख डरे हो डरे। इयां कर महाराज पाछा निकल गया और बी महल रे बारे बारे गोता ठोके। जिते तो गुराणी जी बैठा ठेठ ऊंचा हातवीं मंजिल, नीचे झरोके मूं झांक्यो तो पंडित जी गोल गोल फिरिया। अरे। गुराणी के, लो पंडित जी ते गोल गोल फिरे। जणे गुराणी केवे पंडित जी ने महाराज ने के इधर उधर काई डोले पांडिया र काहे को मन में तू सोच करे। करे। अने गोल गोल क्यां फिरो हो महाराज, मन में काई होच करो? पधारो। ऊंचा झांको नी थोड़ा। इधर उधर काई डोले पांडिया, काहे को मन में सोच करे। करे। अधर झरोके बैठी कामणी, थे आओ नी कंत घरे ओ घरे। घरे। ए महाराज, ओ आपां रो ही घर है, मोयने आओ रा थे ठेठ। अरे। पंडित जी ऊपर देखियो तो गुराणी जी ठेठ ऊंचा टंगोड़ा बैठा। ओहो, काम तो टेढ़ो है। भूखा मरती कोई राजा आयो है, स्त्री जात ही भूल गई। तो महाराज मायने गया तो आगे देखे तो भगवान कृष्ण स्वयं खुद खड़ा है और विश्वकर्मा जी महाराज हीरा पन्ना जड़े है। और सुदामा जी गया तो मायने स्वागत कर मायने लियो और घरे ले गया। तो केवे कि अन धन रा भंडार भर दिया और कृष्ण कृपाल खड़े हो खड़े। खड़े। सूर केवे धिन धिन रे सुदामा, आज हूँ दुख दाळद थारो सब दूर करे। करे। देवळ देख डरे सुदामो, मिंदर देख डरे। डरे हो डरे। बिडारण हार की। आयो कोनी वो? गणेश। वो ढळ गयो। भस्मासुर ने कर तपस्या राम। अरे रे। वरदान दियो त्रिपुरारी रे रामा, वरदान दियो त्रिपुर। भस्मी कड़ा बाबा मुझको देवो, भस्म होवे तम सारी रे। शिव भोळो भंडारी बाबो रे। शिव भोळो भंडारी रे रामा, शिव भोळो भंडारी रे, शिव भोळो भंडारी रे बाबो, शिव भोळो भंडारी रे, शिव भोळो भंडारी बाबो रे। शिव के सिर पर हाथ धरणा की अरे रे। ए मन में दुष्ट विचारी रे रामा, मन में दुष्ट। अरे भाग्यो रे दौड़्यो फिरे शिव भोळो, लागो देत डर भारी रे। शिव भोळो भंडारी बाबो रे। शिव भोळो। भोळो भंडारी बाबो रे। शिव भोळो भंडारी और शिव भोळो, शिव भोळो भंडारी रे बाबो, शिव भोळो भंडारी रे, शिव भोळो भंडारी बाबो रे। नाचत हाथ धर्यो सिर ऊपर राम। ए भस्म होयो मती मारी रे रामा, भस्म होयो। सूरदास प्रभु तेरी शरण में, शिव भगता हितकारी रे, शिव भोळो भंडारी रे बाबो रे। ए राम, राम, राम। शंकर भगवान की जय हो। कृष्ण भगवान की जय हो। गंगे मैया की जय हो। अमर आत्मा की जय हो। देव जी के शिव भोळो भंडारी बाबो, शिव भोळो भंडारी। भंडारी। डोकरो बड़ो भोळो है। अरे। राक्षसां रे मांयने भस्मासुर होयो। महाराज नारद जी ने पूछ्यो, महाराज, किरी भक्ति पहले बेगी करो, कुण बेगा परसन होवे? नारद जी ने तो खात्मो कराणो, बांरो तो काम ही हो, अठीनूं भिड़ार बठीने जा परो रेणो, बठीनूं भिड़ार बठीने जातो रेणो। अभी भस्मासुर ने खत्म करावणो, तो नारद जी महाराज भस्मासुर ने कह्यो कि भोळे डोकरे री पूजा में लाग जा, सेवा में, 12 महीना रे मां परसन हो जाई। अरे। भस्मासुर एक पग तणो खड़ो और महादेव री पूजा करण लाग्यो और महादेव जी पूजा हूं बड़ा प्रसन्न होया। हाँ। और भस्मासुर ने कह्यो, मांग। आग्यो भस्मासुर। ए, आज बड़ो आनंद है, भांग बीजी जीमूड़ा। अरे। मांगे, मांगे जो दे दां, त्रिलोकी मांगे तो दे दां। हाँ। अब मांगे कांई, भस्मासुर रे जको कांई जचूड़ी के महादेव जी रे हाथ रे मांयने हो कड़ो, एड़ो तांबे रो, पीतळ रो, सात धातु रो कड़ो, बी कड़े में है करामात। बी भस्मासुर ने कहण गयो कि महादेव जी प्रसन्न हो जावे नी। जणे नारद जी कह्यो कि ब्यां कने कड़ियो है, वो मांग ले, होई करामात बीं में है, जके रे माथे हाथ फेरो जको झपीड़ ऊपर तो जाई। अरे। जण के भस्मासुर ने करी तपस्या और बर दे दियो त्रिपुरारी। अरे। भस्मासुर तपस्या करी और बर दे दियो भगवान, तथास्तु। भस्मासुर ने करी तपस्या, बर दे दियो त्रिपुरारी, के ये भस्मी कड़ा बाबा मुझको दे दो, जिससे भस्म हो जावे तम सारी। सारी। ए महाराज, थारे कीं देणो ही वे तो ओ कड़ो दे दो मने, जको हूं जके रे माथे हाथ फेरूं, जके रो गुदड़ा गोळ हो जा। अरे। डोकरे कह्यो रे बैरी, काळजे हाथ घालियो। अरे राक्षस है, इरो भरोसो कांई? पाछा हिरके। कड़ो काढ देवां कठी अपर माथे जी। हाँ। अपरो कल्याण नहीं कर दे कठे। हाँ। तो डोकरो हाथ में कड़ो काढ चार पांवडा पाछा हिरक अलगो बीरे हाथ में फेंक परा, थू म्हारा भाई। तैतीसा मनाए। अबे आगे महादेव जी, लारे भस्मासुर देख्यो रे जाए नी, अपर तो ईर कांड लियो। तो पछे? क्यों? के महादेव जी ने हुवाण और पार्वती परणीजणो। मेरे आ दिमाग में। बरोबर ही। हाँ। भस्मासुर ने करी तपस्या, बर दे दियो त्रिपुरारी। भस्मी कड़ा बाबा मुझको दे दो, जिससे भस्म हो जावे तम सारी। सारी। अरे शिव भोळो भंडारी बाबो, शिव भोळो है भंडारी। भंडारी। जणे डोकरो कांई करियो, कड़ो देर नाठा, लारे भस्मासुर आगे महादेव जी। जण के शिव के सिर पर हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। विचारी। भस्मासुर विचारी के महादेव जी रे ऊपर हाथ फेरां, मार देवां और पार्वती ने परणी जावां। आई तो राखड़ लगार बैठ जा, आ पड़ी डोकरी राखड़ मांयने कांकड़ में फिरे। हाँ। अर आपे परणी जाओ। शिव के सिर पर हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। विचारी। अरे भाग्यो दौड़्यो फिरे शिव भोळो और लाग्यो दैत डर भारी। भारी। भगवान शंकर ने भी दैत रो डर लाग्यो। हाँ। दौड़ता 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 बैकुंठ गया परा। आगे भगवान विष्णु भगवान और लक्ष्मी जी बैठा। तो विष्णु भगवान रे सवारी करी गरुड़ री और महादेव जी रे पीताम्बरी रे नाड़ो कां रो? सांप रो। अरे। और सांप रे और गरुड़ रे बैर। मांयसे भाई हा। हाँ। पण बैर हो। आगे गरुड़ जी ने देख्या के महादेव जी री पीताम्बरी माथे सांपड़ो लंबो हो गयो। पातरो। होळे, होळे। सांपड़ो लंबो हो गयो तो महाराज जयराम जी री पीताम्बरी पड़गो। बापी जात। लक्ष्मी जी मुंडो फेरियो। भगवान विष्णु कह्यो, लक्ष्मी क्यों मुंडो फेरे? ब्रह्मा विष्णु महेश में तो फर्क कोनी, एक ही। विपदा पड़ गई। ठहरो। महादेव जी वैकुंठ में गया और अठीनो भगवान विष्णु मोहिनी रूप धारण करियो पार्वती रो और दिया पग हामी कांरे? भस्मासुर रे। डोकरे ने कह्यो, हमें थे लुक ज्यो। जण के शिव के सिर पर हाथ धरण की मन में दुष्ट विचारी, भाग्यो दौड़्यो फिरे शिव भोळो, लागो दैत डर भारी। भारी। अरे शिव भोळो भंडारी बाबो, शिव भोळो है भंडारी। भंडारी। तो अब भगवान देख्यो रे हमें मौको आयोड़ो। जण के गिरजा रूप धर्यो हरि ने, अर बात असुर ने प्यारी। प्यारी। भगवान विष्णु पार्वती रो रूप धारण कर भस्मासुर रे हामी आर कहे, भाई कोई बात, क्यों दौड़े? हाँ। बोले, म्हारे छेटी पड़े, तू आगी हुजा, कुण है? म्हारे तो शिकार जावे। अरे बोले, शिकार कोई करी, हूँ तो धापोड़ी बैठी हूँ भी हूँ। अरे। थारे परणीजणो है तो हूँ तो तैयार हूँ। तो पछे? मार कोई करी? हाँ। बूढ़ो डोकरो आपरी कठी माळा फेरे है, म्हाने भी हूँ तो धापोड़ी हूँ, काई बैठी, मैं तो भभूती लगार बैठ जा। बारे बस उठो कोनी। पलको खोले नी। हूँ तो बापूड़ा धापोड़ी हूँ, हूँ थाऊँ परणीजण ने तैयार हूँ। बोले, पक्की? बोले, होळे आना। पण एक बात है, काई कि भाई देख, डोकरो म्हारा आगे नाच्या करता, घूमर घालता, बा थाने नाचणो पड़ी भाई, ये तो म्हारे आनंद को आवे नी। हाँ, एक नाच। भस्मासुर के, तो नाच लेऊं, नाचणे में कोई मोटी बात है? अरे। हाँ। के गिरजा रूप धर्यो हरि ने, बात असुर ने प्यारी। प्यारी। गिरजा भगवान के, तू एकर मुंजको नाच दिखा दे तो मैं बण जाऊं नार तुम्हारी, तुम्हारी, तुम्हारी। कितनी बार कहो? तो डोकरो भस्मासुर मोहित हो गयो और मोहित होर के, पक्को? जण वा छोड़ो डोकरे ने, अपर तो खरी बात है, हूँ घणी नाचूं। तो बा बोली, नाची तो हूँ परणीज जाऊं। अरे। अबे भूल बो अइयां, अइयां, अइयां नाचे अइयां। पार्वती जी कहे हैं, हागण नाच कोनी। लटको को आयो ना जे। हागण लटको को आयो तो कीकर आवे? के डोकरा तो गोडी ढाळ इयां, इयां नाचता। भाई, वो कड़ियो माथे ऊपर जावे तो भजन हुए हो। ई हुए कोनी। वो मोहित जिड़ो भूल गयो कड़िये ने। अरे नाचता हाथ धर्यो सिर ऊपर, भस्म भयो मति मारी। मारी। तुलसीदास भजो भगवान अर शिव भोळो भक्तों रो हितकारी। हितकारी। शिव भोळो भंडारी बाबो, शिव भोळो भंडारी। भंडारी। बोल शंकर भगवान की जय हो, जय हो।